नमस्ते, राम राम, जय जोहार। जम्मो संगवारी मन ला आरजे मनिका के प्रणाम अउ सियान मन ला पाए लागो। अउ आप सबके स्वागत हे हमर उतलंघा न्यूज़ के एक क्रम म, जेमन हमन हमर कलाकार संगवारी मन ले गोठ बात करथन। तो आज जेन कलाकार संगवारी हमर संग हे ना संगी हो, वो मन ला आप मन देखे हो बड़े बड़े बैनर अउ पोस्टर म, जेन मन चुनाव के बेरा म आप मन ला जगह जगह जरूर दिखाई दे होही। अउ एखर रंगमंच अउ कला के क्षेत्र म बड़ नाम हे। तो आज हमर संग हे विनायक अग्रवाल जी हा। जय राम जी की, जय जोहार, जय छत्तीसगढ़। विनायक जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर उतलंघा न्यूज़ के ये क्रम म। त आज हमन आप मन ले बात करबो बचपन ले 55 तक। तो संगवारी हो, देखो, जैसे कि आप मन ला पता है, मैं तो बचपन ले शुरुआत करत हूँ, काबर कि देखो, लइका मन जेन होथे ना, वो बड़ उतेल होथे, ओखरे बर हमर जेन चैनल हे, एखर नाम है उतलंघा न्यूज़। तो यहीं ले शुरुआत करथन। तो विनायक जी, सबले पहले तो आपके बचपन के विषय में जानना चाहबो कि बचपन में आप मन कैसे रहे हो, का का शरारत करत रहे हो? असल में का है कि हमर पिताजी बहुत नाम रहिस हे, बहुत नाम, मतलब दीवानी मामला बहुत विख्यात वकील, तेकर सेती हमन बहुत ज्यादा शरारती नहीं कर पाए। तो बचपन में जैसे होना चाहिए, शरारती करना चाहिए, वो तो नहीं करे, लेकिन दोस्त यार मन तो गिल्ली डंडा खेलना, ये करना। और एक और खास बात रहिस हे कि बचपन से लेकर इवन कॉलेज तक महीना में कम से कम 10-12 फिल्म देखन हम। अच्छा। ये एक बड़ा अजीब टाइप की हमर आदत रहिस हे। और जहाँ दिसंबर खत्म होय, तहाँ डर लगे था पढ़ाई करन। तो अउ हम अच्छा स्टूडेंट रहे, फर्स्ट डिवीजन वाले स्टूडेंट रहे। तो खेल कूद भी करन, हुल्लड़बाजी भी करन, दोस्त यार मन साथ मस्ती करन, ओकर बाद पिक्चर भी खूब देखन। कई बार ऐसे होत रहिस हे, वो जमाना का है, एक पिक्चर 3 महीना, 4 महीना पहले उतरते रहे, तो वही वही घलो देख देते रहे ऐसे। तो पिक्चर देखे आदत खूब रहिस हे, और यही हमर अतलंगी रहिस हे। नहीं तो हमन कहे, "का रे, जब देखो तब साले सिनेमा जाथो, पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं।" लेकिन जहाँ दिसंबर खत्म होही, तहाँ जनवरी से हम 10 घंटा, 12 घंटा पढ़ाई करन, और ओकर रिजल्ट भी हमला मिले, और हम पढ़ाई में बहुत अच्छा तरीके से अपन करियर ला आगू बढ़ाएन। तो संगवारी हो, खास करके नान्हे लइका मन ला मैं ही कहूँ कि देखो, अतना बड़े कलाकार हा, बने पढ़ाई लिखाई घला करत रहिस हे और फिल्म घला देखत रहिस हे। तो भाई, सबो चीज जरूरी हे भाई, मनोरंजन संग पढ़ाई जरूरी हे, काबर कि पढ़ाई ले करियर बनथे। चलो तो आगू बाढ़थन अउ जानथन हमर जेन कलाकार संगी एखर विषय म। विनायक जी, देखो, आप मन ह पढ़ाई में बने रहे हो, आप मन के ओखर फायदा घला मिलिस आप मन ला, त अपन बैंक म काम करत रहे हो? हाँ, मैं स्टेट बैंक में रहे हूँ और मैं 35 साल नौकरी करे के बाद रिटायर हुए 2013 में, फरवरी में। अच्छा, बैंक म काम करत रहे हो अउ फिल्म, ये दोनों एकदम अलग-अलग क्षेत्र हे, तो कैसे जुड़ाव होइस फिल्म ले? सबसे पहले तो मैं बताना चाहूँ कि ये फील्ड में मैं कैसे आया, मतलब मोला नाटक के क्षेत्र में मोर कैसे आना होइस। मोला पहले क्या है कि डर लगे स्टेज में। अच्छा। और मोला कोई इंटरेस्ट नहीं रहिस स्टेज से। लेकिन कॉलेज में जब हम फाइनल ईयर में रहेन ना, तो एक ठन नाटक करेन, और मैं टाले बर कहि दे रहेंव, "भाव कर लेबो," कहिके। और मैं बहुत बड़े, बहुत इम्पोर्टेंट रोल मोला दे दिस, और वो ड्रामा अतेक सक्सेस होइस, और अतेक ज्यादा लोगन के अप्रिसिएशन और ताली की गड़गड़ाहट मिली, वो मोर जीवन के दिशा बदल दी और मोर रुझान नाटक की तरफ बढ़ गए। और वही टाइम दुर्ग में एक संस्था की स्थापना हुई, क्षितिज रंग शिविर दुर्ग, जेकर संस्थापक बहुत नामी गिरामी लोक मंच और हिंदी के बहुत नामी गिरामी निर्देशक राम हृदय तिवारी जी, उनका के हम ड्रामा देखे ल जान, ड्रामा की रिहर्सल ला देखे ल जान। और ओ समय भिलाई दुर्ग के जो नामी गिरामी कलाकार रहिस हे, अनुराग बसु के पिताजी सुब्रत बोस, संतोष जैन, ईरा फिल्म के प्रोड्यूसर ए.आर. खान, विकास राय, क्षिप्रा घटक, ऐसे वो जमाना के जेन नामी गिरामी जेन कलाकार रहिस हे, तेन मन वो ड्रामा में काम करत रहिस हे। ओमन ना आवे तो मैं रिहर्सल के टाइम में प्रॉम्प्टिंग करंव। ऐसे करत, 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 करत बाद में पता चलिस कि ओमन कोनो नहीं आई, बंद कर दी। केवल संतोष जैन और एक दू झन मन घर रहिस, बाकी सब मन बंद कर दिस ना। और मैं ओकर बाद वो ड्रामा देखे रिहर्सल जेने महासिंह दाऊ के, जेने सोना बिहान के संस्थापक है, वो बहुत नामी लोकमंच के पुरोधा है, उनका ये रिहर्सल चालू होइस और वो ड्रामा के बाद में मैं हीरो बन गया हूँ। अच्छा। और वो ड्रामा के मैं हीरो बने और मोर नायिका रहिस हे वो ड्रामा के छत्तीसगढ़ के मशहूर लोक गायिका खैरागढ़ यूनिवर्सिटी के वाइस चांसलर, आकाशवाणी के डायरेक्टर मुक्ता चंद्राकर मोर हीरोइन रहिस हे। अरे वाह। अंधेरे के उस पार, वो ओकर बीएसपी ड्रामा कंपटीशन में 1 जनवरी 1977 के ओकर प्रस्तुति होइस। ओकर बाद से हमर कला यात्रा चालू होइस। नुक्कड़ नाटक से हम लगातार सक्रियता, वो टाइम फिल्म बनत नहीं रहिस हे, हाँ। है ना? नुक्कड़ नाटक करन। हमन 25 साल तक दुर्ग में क्षितिज रंग शिविर के बैनर से 26 जनवरी और 15 अगस्त हमर फिक्स है। ओकर अलावा बीच बीच में अउ करन, अलग बात है, लेकिन ये दो तारीख में हम नुक्कड़ नाटक करन। कुछ साल तक रामेश्वर तिवारी जी के निर्देशन में करेन, बाद में वो लोकमंच में चले गए, तो संतोष जैन, जेन ईरा फिल्म्स के प्रोड्यूसर डायरेक्टर है, उनका निर्देशन में हम 25 साल उनका साथ लगातार नुक्कड़ नाटक, मंची नाटक, और वो मंची नाटक के भी ऑल इंडिया ड्रामा कंपटीशन में जाना और शिरकत करके कंपटीशन में भाग लेना, फिर सब लगातार काम करिस। ये हो, एकर बाद हमला मौका मिलिस दूरदर्शन केंद्र रायपुर। मोर पहला टेलीफिल्म रहिस हे कारड के चक्कर, साक्षरता पर आधारित रहिस। तो ये मोर कहानी है। नहीं भाई, पूछना तो बहुत कुछ है, काबर कि आप कला के क्षेत्र ले जुड़े हो, वो कला के क्षेत्र ले जुड़े जेन व्यक्ति होथे, वो तो भाई भंडार होथे। तो अभी तो हमन सिर्फ एक जे मग्गा भर बात करे हो, वो अभी तो भंडार बाकी। तो विनायक जी, जैसे आप मन बताए कि आप मन पहली बार थिएटर करे हो, काबर कि आप मन ला स्टेज में डर लगत रहिस हे। वैसने का होथे, जब हम कैमरा के सामने जाथन, तब वो थोड़ा बहुत एक झिझक होथे। तो स्टेज और कैमरा के जेन पहली बार आप मन काम करे हो, ओकर अनुभव हमर संगवारी मन ले साझा। असल में का है, वो नुक्कड़ नाटक करे ना, नुक्कड़ नाटक करे में ऐसे परिस्थिति में होथे कि ओमे हर झिझक, हर डर खत्म। ओमे ना तो कैमरा रहे, ना सब माइक रहे, ना कुछ रहे, चीख चीख के डायलॉग बोलना, ताकि मैक्सिमम लोगन तक हमर आवाज पहुंच सके। वो कारण से थोड़ा तो जरूर लगिस कैमरा, और निश्चित रूप से कैमरा पर तो फर्क पड़ी, लेकिन फिर भी कोई बहुत ज्यादा ऐसे कैमरा के असर पड़ी तो ऐसे नहीं है। नहीं, बहुत आसानी से कैमरा भी फेस करेन और ओकर कारण से हमला बहुत सहयोग भी मिलिस। और सबसे बड़ी बात है मोला कि बैंक में नौकरी करते करते भी मोला बैंक प्रबंधन ही मोर ये काम में बहुत सपोर्ट करिस। तेकरे सेती मैं रिटायरमेंट तक खूब काम करे हूँ, फिल्म में भी, और दूरदर्शन भोपाल के लिए भी मैं फिल्म बनाया, दूरदर्शन केंद्र रायपुर के लिए भी फिल्म बनाया, प्राइवेट एल्बम भी बनाया, म्यूजिकल कार्यक्रम भी करे, सब तरह के काम करे। बस यही यात्रा ही चलत रहिस हे। संगवारी हो, एक बात आप मन ला अउ जरूर बताना चाहूँ कि विनायक अग्रवाल जी ला अभी मदर टेरेसा अवार्ड मिले हे, तो ओखर बर हमन तो आप मन ला बहुत बहुत शुभकामना अउ बधाई देवत हन। वो मिलइया है, 29 तारीख के ओकर कार्यक्रम है, 29 तारीख के सम्मान समारोह कार्यक्रम है, ओमे हमला पुरस्कृत करे जाही, सम्मानित करे जाही। संगवारी मन डाहर ले घला आप मन ला बहुत बहुत शुभकामना बधाई। आप मन कमेंट मा जरूर बताहू, बोलहू संगवारी हो, मैं तो अभी कता बोल देथव आप मन डाहर ले, फिर आप मन ला कमेंट मा सर ला बहुत बहुत बधाई जरूर देना है। मोर जे सम्मान होही है, तेकर ले आप मन यदि संभव होही तो दुर्ग भिलाई कम से कम जनता देने वो कार्यक्रम में आवे, शामिल होवे, और दिन भर कार्यक्रम भी है और रात में सम्मान कार्यक्रम है। मैं सब जन से निवेदन है, दुर्ग भिलाई और जहाँ जोन भी वो कार्यक्रम में आ सके, शामिल हो सके, आवे, देखे और हमला सपोर्ट करे। बिल्कुल। संगवारी हो, कला के क्षेत्र म सम्मान मिलना बहुत बड़े बात होथे, और ये सम्मान तभी मिलथे जब हम, मतलब, ये क्षेत्र ले जुड़ के हमेशा वो काम बर सजग रहिथन। अब जैसे अगर हम नवा संगवारी मन के बात करन, नवा लइका मन के बात करन, जेन मन कला के क्षेत्र म जुड़ना चाहथे, त विनायक जी, आप मन हमर ऐसे संगी मन ला का कहना चाहत हो, जेन मन फिल्म लाइन ले या थिएटर ले जुड़ के काम करना चाहत हे? कोई भी काम जो करना है, यदि आप कोई लक्ष्य बना ले हो कि मोला ये काम करना है, एकर अलावा कोई काम नहीं करना है, तब तो ठीक है। पहले से आप ला तय करे लगही कि मोर जीवन में का करना है, स्पष्ट उद्देश्य लेके। यदि मोला फिल्म में काम करना है, तो फिल्म जहाँ बनत हे, वहाँ मोला झाड़ू भी लगाए पड़ही, मैं करहूँ, वो जेन भी काम करे पड़ही, तेन करहूँ। अल्टीमेटली मोर कैरियर ह फिल्म में बनना चाहिए। तो वैसे भी कोनो भी काम यदि करना है, तो समर्पण, धैर्य और मेहनत के बहुत आवश्यक है। आप सोचो, फिल्म में काम करते थे, कोनो संस्था में ड्रामा में जुड़ के एक आध ठन ड्रामा कर रहा हूँ, हम फिल्म में काम नहीं करोगे, बिल्कुल, बिल्कुल नहीं संभव नहीं। आप मेहनत करे लगही, कलाकार के बारीकी ला, कला के बारीकी ला सीखे लगही। ओकर लिए चाहे जेन जानकार आपके नजदीकी में जेन हे, जेन आप ला सिखा सके, बता सके, तेन तेकर से आप सीखो, पढ़ो। अउ एकर अलावा कलाकार वही मन तो कथे, जेकर हृदय में भावना हो और जेकर दिल में कोई भी चीज की घटना के प्रभाव हो, वही आदमी कलाकार मन तो कथे। ठूठ आदमी, जेकर में कोई भावना नहीं है, वो आदमी कलाकार तो बन ही नहीं सके। कोई भी घटना के प्रभावित करने वाला आदमी, वो में संभावना है कि वो कलाकार बन सकत है। तो संगवारी हो, ये बात बिल्कुल सही है कि बहुत मेहनत करे ल पड़थे। तो जेन मन ये क्षेत्र में आना चाहत हे, मन अब्बड़ मेहनत करे बर शुरू कर दे। विनायक जी, जैसे एक चीज मैं देखे हूँ कि कलाकार मन शुरू से बहुत मेहनत करथे, फिर पहचान एकदम से मिलथे। अब जैसे आपकी बात करव तो भाई, आप तो बहुत मेहनत करे हो। आप मन बताए कि आप कॉलेज टाइम ले आप मन थिएटर ले जुड़े हो, नुक्कड़ करत रहे हो, फिल्म लाइन में करे हो, टीवी में, धारावाहिक में काम करे हो। पर ऐसे होइस कि आप मन के जे बड़े बड़े पोस्टर लगे रहिस ना चुनाव के टाइम में, ओखर ले मोर ख्याल ले आप ला ज्यादा ले ज्यादा मनखे जाने लगिस। बिल्कुल सही बात बोला साहब। मोला लगभग 50 साल पूरा हो गया है ये फील्ड में जुड़े हुए। सन 75 में मैं पहला नाटक करे, और अभी ये सन 2025 हो गया है, और मैं लगभग 50 साल पूरा हो गई। तो 50 साल की यात्रा में मोला, हम जब, तो आजकल क्या है कि समाचार पत्र के एक लिमिटेशन है, जिलावार न्यूज होते हैं। तो हम दुर्ग जिला वाले हैं, दुर्ग जिला में जेन काम करें, ओकर न्यूज दुर्ग जिला में के। तेकर सेती कतको चाहे नुक्कड़ नाटक करो, अरे दूरदर्शन के भी अपना लिमिटेशन है। दूरदर्शन में भी काम करते थे, तब बोले, वो प्रचार वो क्या चले बीच। फिल्म ही एक ऐसे माध्यम है, जेकर से आप लोग पब्लिसिटी, यानी उम्मीद से ज्यादा मिलेगा, लेकिन वो में भी आपके कौन सा करेक्टर है, वो डिपेंड करते हैं। तो अब हम लोग सियान ही समझ के बहुत छोटे छोटे रोल देते हैं। ये पहली बार है ये हंडा पर भी, और ये विज्ञापन, ओकर दे मोला जेन अतेक साल की यात्रा में जौन पब्लिसिटी ये दोनों काम में मिले, कि जीवन में आज तक पाओ जाना ही नहीं है। हंडा के बाद में जेला कमल विहार में पता कुदत रहे हो कि भाई ये घर ले बता कौन में रह गया। बोला, मैं बाद में बताऊँ, ते पहले मोला ये बता कि ते हंडा में रहे कहाँ। मैं ना जाना हूँ ना समझा। अब करे हो बाबू लेके बस, मैं नहीं जानू, जात हूँ। बस ओतके सेती मोला मने लगे, आप हंडा पे भी काम करो, तेला मैं कोई जाने, मोर तो मुलाकात हो। मैं जाऊँ तो मैं नहीं जानू। ये एक बात है, मतलब कितना पब्लिसिटी, तो आपके करेक्टर कई बार ऐसे भी होते कि बहुत छोटे करेक्टर, लेकिन यदि वो इम्पोर्टेंट है सीन में, तो ओकरो से भी आपको पॉपुलरिटी मिल सकता। ये तेकर सेती अब ये है कि अब उम्मीद, मतलब क्या है कि काफी उम्र हो गए, तो हर फिल्म में हमका, हमारा लायक कोई रोल आवश्यक नहीं। फिर भी लोगन सम्मान देते हैं, बुलाते हैं, वो काम करना। तो संगवारी हो, अब जाती बिराती हम आप ले जानना चाहबो कि अवइया भविष्य में आप मन के अउ का का प्लानिंग, कि का फिल्म करत हो, का का अभी आप थिएटर में काम करत हो? अभी मैं खरखरा छुरा के पास गाँव है, ओमे मैं एक फिल्म में काम करत, छत्तीसगढ़ी फिल्म, अच्छा करेक्टर है, बहुत इम्पोर्टेंट करेक्टर है। और वो टीम में, वो फिल्म के में बहुत अच्छा अच्छा जानकार लोग मन जुड़े हैं। और आज एक नया ट्रेंड चले कि फिल्म बनाने वाले मन ज़्यादातर यूट्यूबर और इंस्टाग्राम के लिए जुड़े हुए कलाकार हैं, एकदम नया, ओकर मन के सपोर्ट लेके आज वो फिल्म बनावत है। और नो डाउट बहुत टैलेंटेड है मन, एमे कोई, यानी एक कोई वो दूसर बात हो नहीं था कि बहुत टैलेंटेड कलाकार है। और ओकर बहुत बड़ा उदाहरण है अमलेश नागेश जी, जेकर कारण से, जेकर नाम से शुरू कर दे। हाँ। सो, लेकिन कोई भी चीज में सफलता मिली और नाम होही, ख्याति मिली, ओकर पीछे केवल ये है, आप लगे रहो, मेहनत करो, जूझो, हो, आप ले जरूर सफलता हासिल होही। थोड़ा बहुत भाग्य के बात थोड़ी से, भाग्य घलो जरूरी है। आपके ग्रह नक्षत्र यदि खराब है, तो कतको टैलेंटेड रहो, कई बार नहीं हो सके। बड़े बड़े फिल्मकार और बड़े बड़े आर्टिस्ट मन फेल हो जाते हैं, तो भाग्य भी थोड़ा बहुत हाथ है, लेकिन मेहनत ही नहीं है कोई भी चीज। सिरतोन म संगवारी हो, मेहनत, भाग्य साथ आप मन म संयम के होना भी बहुत जरूरी है, धैर्य रखना जरूरी है। जैसे मैं अगर बात करूँ तो सबले बड़े उदाहरण हमर संग बैठे है कि 50 साल ले जेन मन ह अपन पूरा आप ला झोंक दिन कि थिएटर अउ फिल्म में काम करत हे, कला के क्षेत्र ले जुड़े हे, फिर अभी के बेरा में ओखर जेन पहचान बनिस हे पोस्टर, फिल्म ले, तो वो पहचान एकदम से नहीं बन सके। त विनायक जी, आप मन आए हमर संगवारी मन संग, मोर संग इतना सुग्घर गोठ बात करे हमर उतलंघा न्यूज़ के चैनल में, तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। एक बात अउ कहूँ, जम्मो देखइया मन, मोर विनम्रतापूर्वक आग्रह है, हमर ये न्यूज़ ला देखो, ये चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो और सपोर्ट करो। आप मन के सपोर्ट से ही अच्छा अच्छा न्यूज़, अच्छा अच्छा चीज एमन बना के आपके सामने पेश करी। जय राम, जय छत्तीसगढ़, जय जोहार। तो संगवारी हो, जैसे कि विनायक जी ह कहिन कि आप मन ला ये चैनल ला लाइक करना है, सब्सक्राइब करना है, हमर हर वीडियो ला जम्मो संगवारी मन ला शेयर करो, देखो। तो यही बात से मोला दो इजाजत, जम्मो संगवारी मन ला मोर राम राम। मैं यही कहूँ भाई, स्वस्थ रहो, मस्त रहो, व्यस्त रहो। जय राम जी की।